सत्ताधीश मन ला देखावव, अउ जेन मन एकर पहिली 15 साल सत्ता में रहे हे, तेनो मन ला देखावव कि अइसने मजमा ओमन तीन जनम ले लिही, अइसे नहीं कर सकय जइसे छत्तीसगढ़िया क्रांति। बोलो छत्तीसगढ़ महतारी की। काबर छाता लोढ़े हो, घूर जाबो, घूर जाबो। अरे हरेली तिहार माने बर निकले हन अउ छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन आए हन। जब छत्तीसगढ़ महतारी के कोरा में नांगर चला के धान पैदा कर सकत हन, तो ये बरसत पारी में हरेली जरूर मना सकत हन। हमन ला छत्ता उत्ता जरूरत नहीं है। तुमन हरे बाबू, तुमन कैसे करत हव? अउ काय है? धनखड़, लाज लागथे छत्ता धर के ओढ़े मोर बहिनी मन। लइका ये मजबूत है, ये मन छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला कुछ नहीं होने वाला है। अरे लइका मन ला पोसवा बना के झन रख, बंद कर छत्ता, बंद कर छत्ता। जरा महू ला देखन दे, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन कतका ताकत के साथ में ये बिरगांव के भुइयां में आ करके जबर हरेली रैली करे बर जुरियाए हैं। देख, छत्ता ला बाहिर निकाले के फायदा होइस ना। हमर कविता बहिनी जोश में आ गए हे, हमर कीर्तनी बहिनी जोश में आ गए हे, हमर लक्ष्मी बहिनी जोश में आ गए, हमर ऋचा बहिनी जोश में आ गए। कैसे डॉक्टर साहब, छाता धर के का करना चाहत हव? छत्तीसगढ़ महतारी के छतरी ले बड़े छतरी छत्तीसगढ़िया मन बर नहीं हो सकय। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। महाभूत भैरा लखनी, महाभूत भैरा लखनी, महामाया शीतला काली मन, जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। अनाचार अन्याय गंजागे, धरती में सब पाप बढ़ागे। लोभिया चोरहा माला माल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। लोभिया चोरहा माला माल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। अउ लहू ले महंगी तेल गू, लहू ले महंगी तेल गुड़। छत्तीसगढ़िया मन के लहू सस्ता हो गए हे परदेसिया मन के तेल गुड़ से। अउ लहू ले महंगी तेल गुड़, डाकू भई गे व्यापारी मन, जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। छाता ला बंद करे हव, वो बंद हो गे। वो बहिनी मन बात ला मानतेच नहीं। बड़ सहरिया बनथन हमू मन गा। खेत में जान त कन पापड़ ला ओढ़ के जान, अउ सोचन कि हमन ह फिलत नहीं हन। कन पापड़ सुद्धा हमू मन फिले रहन, तभो ले कन पापड़ ला ओढ़े ओढ़े आवन। कन पापड़ हमर मन के पानी रोक छेक सकही बहिनी हो, कि खुमरी छत्ता ह छेक डरही। जब बरसथे पानी ह, त सब फिल जथे। अउ जइसे आज ये हरेली रैली में हमन गदगद ले फिले हन, अइसने छत्तीसगढ़िया वाद बर पूरा समूचा छत्तीसगढ़ ला फिलोना हे। छाता धरे हन, तेकर सेती छत्तीसगढ़ियावाद ला नइ फिलो सकत हन। छत्तीसगढ़ियावाद ला जेन दिन एक एक छत्तीसगढ़िया ल फिलो देबो, ये सतनारायण झूठ नारायण के पूछी नहीं बाँचय इहाँ। ये आडवाणी आर्लिकान स्कूल हे, मोर संगवारी पढ़े हे, मैं ननपन में आत रहेंव। पानी बरसात के दिन में पानी भर जथे। काबर? परदेसिया मन के लइका इहाँ नइ पढ़य, हमर मन के लइका लोग मन पढ़थे। डबरा हो जथे स्कूल, लेकिन ये स्कूल ला पाट के थोड़कन डीपरा कर दिन नइ कहत हे। लेकिन ये झूठ नारायण के कार्यक्रम होथे, कांग्रेस पार्टी के कार्यक्रम होथे, त दारू के अड्डा बने रहिथे ये शिक्षा के केंद्र। का एकरे बर ये स्कूल ला खोले हन कि कांग्रेसी मन एकर भांठा में आकर के हकन के शराब पिए? अभी हमर धीरेन्द्र भाई कहत रहिसे, पूरा छत्तीसगढ़िया मन के घर ला उजाड़ दे हे। अब ये गलती हमार मन के, एकर दोषी हमन हन। ककरो माई के लाल में दम नहीं हे कि हम ताकत नहीं देबो तो ये परदेसिया मन हमर मन के एक ठन काड़ी ल छोड़ दे, काड़ी ल लेके जाए। हमन टंगिया के बेंट बने हुए हन, परदेसिया मन के पाछू पाछू ओकर झोला झंडा धर के रेंगत हन। अब अवसर आ गे हे, अब समय आ गे हे। हमर डॉक्टर साहब कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना गैर राजनीतिक संगठन हे, कबूल। छत्तीसगढ़िया क्रांति सेना गैर राजनीतिक संगठन हे, लेकिन छत्तीसगढ़ महतारी के किरिया खा के कहत हंव, छत्तीसगढ़िया क्रांति सेना राजनीतिक दल बना करके रायपुर ग्रामीण में छत्तीसगढ़ियावादी प्रत्याशी उतारे के घोषणा करे। अउ कर ले सतनारायण, वो तो टूरा, जतका तुंहर में दम हे, आजा दू दी हाथ कर ले, मोर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के एक सेनानी काफी हे। अपन बाप के बपौती बना हे, अपन ददा घर ले बिरगांव लाने हे, राजस्थान ले। मेरा क्षेत्र, तोर ददा क्षेत्र हे, मेरा क्षेत्र। अरे, तेरा क्षेत्र तोला रखवार राखे रहेन रोगहा। अउ रखवारी करत करत कतका जुवर इहाँ के मालिक बन गे, छत्तीसगढ़िया मन ला गम नहीं मिली, लेकिन आज मिल गे हे। त एसो बनिहार लगाबो का फेर? ए पइत छत्तीसगढ़िया मन ला बीड़ी देबो, परदेसिया मन ला बीड़ी। हमर छत्तीसगढ़िया मन के बीड़ी, छत्तीसगढ़ियावादी, छत्तीसगढ़ महतारी के बेटा झोंकही, अउ इहाँ के राजकाज ला छत्तीसगढ़ महतारी के बेटा करही, छत्तीसगढ़ महतारी के बेटी करही। ओकर टूरा कहत रहिस कि देख, फेर आवत हे अमित बघेल, फेर छट्ठी जागही गा। जेला मैं नहीं जानों अपन ददा के, तेला वो जानथे। अरे हम तोर ददा के ददा हे। कोन मेर टाट पट्टी चोरा हे, कोन मेर चाक माटी चोरा हे, ये हमार तीर सबूत हे। देखा जानबे रे बाबू। अब चोरहा लबरा मन ला विधानसभा में नहीं भेजना हे। छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला छत्तीसगढ़ के महापंचायत विधानसभा में भेज करके ये बिरगांव ला परदेसिया मुक्त करे बर हे। अब एक ठन अभियान चलाओ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन। हमर कोरबा से जैनेन भाई घलो आए, सुरेंद्र राठौर भी आहे, सुरजीत घलो आहे, दिलीप भाई नहीं दिखत। आबज गा चल दे। एन टाइम में गायब हो सकथे। हमर बिलासपुर के कोन गाँव हे बहिनी, भुला जाथंव नाम। लोखंडी गांव से मोर बहिनी मन आहे। इहाँ बिरगांव के हरेली रैली मनाए बर जोरदार ताली से। मोला गरजन दे पहिले। अरे तोर गरजना ल सरी दिन देखे हन सुने हन। एक बार छत्तीसगढ़ महतारी के छत्तीसगढ़िया बेटी बेटा मन ला गरजन दे अउ विधानसभा पहुंचन, तान तोला जतका गरजना हे गरज लेबे। हमर महामंत्री जिला के खड़े लक्की भाई, ये सोचत होही मोर नाव ला काबर नहीं लय भैया हे कहिके। ये एकर साइज अतेक बड़े, नाम ह छोटे पर जाय। अइसने छाकड़ा बइला मन ला जोतबो अउ छत्तीसगढ़ के विधानसभा ला हरियर छत्तीसगढ़ बनाबो। हमर कीर्तनी बहिनी दिखत हे, हमर लक्ष्मी बहिनी दिखत हे, ममता बहिनी दिखत हे, हमर जिला अध्यक्ष रायपुर जिला ऋचा बहिनी दिखत हे, अउ सबो झन बहिनी मन दिखत, सबके नाम ल जानथंव। जोरदार पहिली एकरो मन बर बजा दव ताली यार। अउ मैं दावा करत हंव डॉक्टर साहब, जतका बहिनी ए मेर आए हे, ओतकेच बहिनी मन घनिया के कर्रस कर्रस हंसिया धर के जइसे कांदी ल लुथे, तइसने छत्तीसगढ़ के पूरा परदेसिया मन ला लुए के ताकत मोर बहिनी मन के हे। हमर बहिनी मन बिहान योजना में बड़का बड़का पद में रिहिन हे। देख, परदेसिया के तबीयत खराब हो गे। एक गर्जना में परदेसिया के तबीयत खराब हो गे, एम्बुलेंस आ गे। जरा सोचो, छत्तीसगढ़ के जतका छत्तीसगढ़िया भाई बहिनी हे, एक रफ्तार, एक आवाज में कहूँ जोहार छत्तीसगढ़ कहिबो, त ढेकना कस सब परदेसिया मन पटपट ले मर जाय। बिहान योजना के बहिनी मन बड़े बड़े पदाधिकारी हे, लेकिन एक झन रेटही टूरी परदान प्रदेश ले आकर के एकर मन तीर हुकूमत झाड़त हे। ओ क्षेत्र के, धरसीवा क्षेत्र के विधायक ल कहेन, एला ठीक कर दे विधायक जी, या तो ये रही या तो तैं रहिबे। मोला लगथे विधायक जी तय कर डरे हे, वो विधानसभा में अब अनीता शर्मा नहीं रहना चाहय, वो ओला रखना चाहत हे। जोहार छत्तीसगढ़। एम्बुलेंस वाला घलो तुंहर समर्थन करत हे। रोज एक ठी परदेसिया मारव, एम्बुलेंस बलावव धर के। अवइया समय में बहुत जल्दी धरसीवा में भी डॉक्टर साहब, मैं आप ला कहना चाहत हंव, हमर जिला अध्यक्ष खड़े हे गजेंद्र रथ, गजेंद्र भाई से भी कहना चाहत हंव, बहुत जल्दी धरसीवा में धुर्रा छड़ाओ अभियान करे जाही अउ परदेसिया अधिकारी अउ परदेसिया ला पोसने वाला विधायक ला वो विधानसभा से बाहिर करे के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। अउ लाइव सुनत होबे विधायक जी, पिछले बार 20,000 वोट से जितवाय रिहिस क्रांति सेना। भुलाबे झन, नसा म झन रह दाऊ कस। हमन ला नशा उतारे ला आथे, बरस, बरस, बरस। तुंहर बात ला सुन के देखत हंव, इंदर भगवान खुश हो करके अइसे बरसा बरसाथे। आप सबला हरेली तिहार के अब्बड़ अकन बधाई, बहुत बहुत शुभकामना। अउ आज अइसने जलजला करे हव तइसने अवइया विधानसभा।